नमो बुद्धाय। थन उपस्थित भन्ते तथा गुरुमांपिन्त जिगु वन्दना। थ्व सभाया सभापतिज्यू, प्रमुख अतिथि तथा निर्णायक मण्डलत जिगु अभिवादन व थन उपस्थित सम्पूर्ण महानुभावपिन्त जिगु अभिवादन। जिगु थौंयागु विषय खः प्रतीत्यसमुत्पाद। यो पटिच्चसमुप्पादं पस्सति, सो धम्मं पस्सति। यो धम्मं पस्सति, सो पटिच्चसमुप्पादं पस्सति। अर्थात् गुम्हेसिनं प्रतीत्यसमुत्पादयात खंकी, वं धर्मयात खंकी। व सुनां धर्मयात खंकी, वं प्रतीत्यसमुत्पादयात खंकी। प्रतीत्यसमुत्पाद बुद्ध शिक्षाया सार खः धकाः स्वयं भगवान बुद्धं हे घोषणा यानाबिज्याःगु खँ मज्झिम निकायस उल्लेख जुयाच्वंगु दु। थन प्रतीत्य धइगु निर्भर जुइगु खःसा समुत्पाद धइगु उत्पत्ति खः। उकिं थुकियागु अर्थ थुकथं जुइ। छुं नं वस्तु, घटना वा प्रक्रिया थः हे स्वतन्त्र रूपं उत्पन्न जुइ मफु। व हेतु प्रत्यय अथवा कारण व अवस्थाया लिच्वः कथं जक उत्पन्न जुइगु खः। प्रतीत्यसमुत्पादया थ्व हे परिभाषायात थुइकेया लागि विनय पिटकया महावग्गपालिस उल्लेख जुयाच्वंगु थ्व गाथा लुमंके बहःजुइ। ये धम्मा हेतुप्पभावा, तेसं हेतुं तथागतो आह, तेसञ्च यो निरोधो एवंवादी महासमणो। अर्हत भिक्षु असज्जीं थ्व गाथा सारिपुत्र परिव्राजकयात कने मात्रं हे सारिपुत्रयात सोतापत्ति मार्गफल प्राप्त जुल। क्लेशनाश यायेत थपाय्‌सकं प्रभावकारी जुयाच्वंगु थ्व प्रतीत्यसमुत्पादया शिक्षा झीसं नं थुइके बहःजू। उकिं जिं थ्व विषय ल्ययागु खः। जिगु थ्व न्वचु छलपोलपिन्सं बांलाक न्यनाः थुइका बिज्याइ धइगु भलसा कयाच्वना। खुद्दक निकायया उदान पालिस उल्लेख जुयाच्वंगु कथं भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्ति धुंकाः न्हय्‌न्हु तक विमुक्ति सुख अनुभव याना बिज्यात। अले व धुंकाः भगवान बुद्धं प्रतीत्यसमुत्पादया चाकःयात अनुलोम व प्रतिलोम कथं बिचाः याना बिज्यात। इति इमस्मिं सति इदं होति, इमस्सुप्पादा उपज्जति, इदं उपज्जति, यदिदं अविज्जापच्चया सङ्खारा, सङ्खारपच्चया विञ्ञाणं, विञ्ञाणपच्चया नामरूपं, नामरूपपच्चया सलायतनं, सलायतनपच्चया फस्सो, फस्सपच्चया वेदना, वेदनापच्चया तण्हा, तण्हापच्चया उपादान, उपादानपच्चया भवो, भवपच्चया जाति, जातिपच्चया जरामरणं शोकपरिदेवदुक्खदोमनस्सुपायासा सम्भवन्ति। एवमेतस्स केवलस्स दुक्खक्खन्धस्स समुदयो होति। थुकियागु भावार्थ थुकथं दु। थ्व दुगुलिं व दुगु खः, थ्व उत्पन्न जूगुलिं व उत्पन्न जूगु खः। गथे कि अविद्याया कारणं क्रमशः संस्कार, प्रतिसन्धि विज्ञान, पञ्चस्कन्ध, खुगू आयतन अर्थात् न्हाय्, न्हाय्पं, मिखा, छ्यंगु, म्ये व मन खः। व हे खुगू आयतन व उकियागु काम विषय लिसे स्पर्श जुइवं सुखद, दुःखद वा उपेक्षा वेदना उत्पन्न जुइ। व हे वेदनायात यः व मयः भावं प्रतिक्रिया याइबलय् तृष्णा उत्पन्न जुइ। व हे तृष्णा उपादान अर्थात् प्यपुना च्वनेगु भाव उत्पन्न जुइ। उपादानं पुनर्जन्म जुइ व पुनर्जन्म लिसे संसारयागु ब्याक्कं दुःख ल्यूल्यू वइ। कारण व परिणामया थ्व हे चाकःयात संसार धकाः धाइ। 12गू कडी मध्ये पुनर्जन्म व जरामरणादि दुःख आर्य सत्य खःसा अविद्या, संस्कार, तृष्णा व उपादान दुःख समुदय आर्य सत्य खः। गथे छगू पुसा चाय्‌पिं मल जल गाःसा उकिं सिमा बुया वइ व व हे सिमाय् सःगु फलय् च्वंगु पुं मेगु सिमा बुया वइ। थुकथं सिमा व पुसायागु चाकः चाःहिला हे च्वनी। अथे हे दुःख व दुःख समुदय आर्य सत्ययागु चाकः नं चाःहिला हे च्वनी। हानं भगवान बुद्धं थ्व दुःखचक्रयात त्वाःल्हायेगु शिक्षा नं कना बिज्याःगु दु। खुगू आयतन व उकियागु काम विषय लिसे स्पर्श जुयाः उत्पन्न जुइगु वेदनायात शिक्षितम्ह व्यक्तिं यः व मयः भावं प्रतिक्रिया मयासें साक्षी भावं, तटस्थ भावं स्वयाच्वनी। अथे स्वयेगुयात हे स्मृति प्रस्थान विपश्यना भावना धकाः धाइ। थथे निरीक्षण याये सःसा वेदना पच्चया तण्हा जुइगु सट्टा वेदना पच्चया पञ्ञा जुवनी। थ्व अनित्य दुःख अनात्मायागु विद्यां अविद्यायात निरोध याइ। दुःखचक्रया अनन्त चाकःयात प्रज्ञारूपी तलवारं चनंक त्वाथले फइ। थुगु सिद्धान्त अनुसार अविद्या हे दुःखया मूल कारण खः। अविद्या धइगु मस्यूगु, मथूगु, मखंगु खः। मिथ्यादृष्टि, प्रमाद, तृष्णा व उपादान आदि दक्व अविद्याया विविध रूप खः। अविद्यायात घोर अन्धकारया उपमा नं बियातःगु दु। अविद्याया बलं हे दुःखचक्र, भवचक्र, संसारचक्र चाःहिकीगु खः। ब्याक्वं धर्मत उकियागु हेतु व फलया प्रवाह जक खः धकाः च्वय् विवेचना याना थें छुं नं वस्तुयागु थःगु स्वतन्त्र अस्तित्व धइगु दइ मखु। व फुक्कं उकियु हेतुस निर्भर जुयाच्वनी। उकियात व हे निस्वभावताया परमार्थ ज्ञानयात शून्यता ज्ञान धकाः धाइ। शून्यता ज्ञान अवबोध यानाः बुद्धत्व प्राप्त यायेत याइगु बोधिसत्व अभ्यास नेवाः बौद्ध संस्कृतिया मूल आधार खः। प्रतीत्यसमुत्पादया मण्डलया पौभाः नेपाल मण्डलय् तसकं हे लोकंह्वाः। च्वय् विवेचना याना थें प्रतिवेध ज्ञानरूपी मतया प्रकाशं अविद्याया अन्धकार तनावनी। थज्याःगु अविद्या तने धुंकाः दुःख नं निरोध जुइ। अथे दुःख निरोध जुइगुयात भगवान बुद्धं मध्यम मार्गया शिक्षा कना बिज्याःगु दु। प्रतीत्यसमुत्पादया थज्याःगु अमृत शिक्षायात झीसं थुइके व भावना यायेत लिबाकाच्वने मज्यू। थुलि धयाः जिं थःगु न्वचु थन हे क्वचाय्का स्वना। भवतु सब्ब मङ्गलं।